बैठल होगा भाव दे एगो लड़की के बियाह बड़ा कॉमेज में भइल बा। ए बघवा तनी कमे रखा करके। अरे हम झूठो के कहिला कि फसल बा कतनो फंसी नो तो जगह पर है फंसे वाला है ना। लड़की को हतिया का को हतिया कि आज हम पहिला मिलना अरे मिलल सजनी के सजनवा हम अंग अंग गुलाब नया सर्कस का सिखला सर्कसों में सही करे नियन खिलाल बा बदनवा सुनी सुनी भगवान होने चलो ना बाकी साच कहनो भाई होली में यह काम में आई सही ये लोग तो धोखा दे दी हां जी ये सब एकलौता है सकलौता ई मौका हमार बाबूजी कहले के करो खोले पसंद है खोले में डूबा रहेला सुनी सुनी भगवान अरे जन बिहान होती वाह अरे की आज राजा जी अमित भैया की ओर से बहुत बहुत आशीर्वाद के प्रतीक्षा बा। बाकी आशीर्वाद खूब मिलल अमित भैया के पर प्रतिष्ठा कन्हैया जी बना के रखी। सुनी सुनी भगवान जन बिहान होती आज राजा जी के तोरा राजा विष्णु भाई तरी बतियो सुनल करो। पुतुल यादव जी जेकरा के यहाँ काल 15 तारीख के शाहपुर में हमरा और चंदन के बड़ी मान सम्मान मिलल जेकर कोनो जवाब ना रहे अब परिवार में सम्मान मिलल। आज उहे सम्मान इज्जत ए जो मिलता रवि यादव जी अमित भैया के बहुत बहुत आशीर्वाद मिलल। कौन लैया बजौला हमारा निमन लगल हो नेपाली भैया बानी गर्दा का बर्दनी लड़की को हतिया का को हतिया राजा जी के अरे ओठ जब हमारा
इंटरनेशनल डांसर है, इंटरनेशनल, हाँ जी सबको खुश कर सकती है। वाह कि रात भर लहू के दरिया में, कि रात भर लहू के दरिया में नेहान होके दी। पुरस्कार ले लो अमित भैया हमें ले लो धानो देवे बाजी यही तरी करे ले। अरे कि आज राजा जी के परम जवान होके दी। बैंजू के मतलब का हो? अगर कलाकार निमन बात कहत होखे तो ओकरा से मिलता जुलता लय बजावे के चाहिए। जैसे अगर ए लड़की के बियाह भई रही, बियाह में ठीक भई रही, चाहे केहू के हमरे ठीक हो जाई, तो जरूर लड़की कह दियारा जिला के लड़का है जानो, बियाह के पहले ही मिल ले जा, तो जरूर कही अरे कौन गलती कोई नहीं पहिला भेंट में। अरे कौन एकरा बाद होली भरत चाचा के आदेश बा के कौन? हां हां रोआ गनगनाई पिया अरे कोरा जब उठई है रोआ गनगनाई पिया कोरा जब उठई है रोआ गनगनाई पिया कोरा जब उठई है मनोज भैया चाहे अरे सैया हमर चौधरी जी जय हो बाबा जियारा जुड़ई है इयरऊ गोलू राजा के अरे परेशान हो खेती कबार के नचा सतो अरे कि आज अपना अमित भैया से आग्रह करो ये भोजपुरी जगत के जख्मी भैया के भइल है, अपना हम बड़ भैया शत्रुघ्न सरार्ती जी से आग्रह करब कि तनी खड़ा हो जाई। एगो सम्मान हमरा अमित भैया के द्वारा ई ले ली और आशीर्वाद सब कलाकार पर पड़ले बा, तो हमनियों पर पड़ रही शिवानी ऑर्केस्ट्रा वाला मत नाचो, आरा जिला वाला भोजपुरी के लयदार है सो हमर भाई, बढ़िया से नाच के दिखाओ। आज हेल जाई जैसे कि आज राजा जी के कोरवे में अरे जवान हो